रायगढ़ खरसिया के राष्ट्रीय राजमार्ग 49 खरसिया ले सक्ती के बीच म पलगड़ा पहाड़ कना ठेकेदार के द्वारा नाली नइ बनाए जाए के कारण पलगड़ा पहाड़ के पानी ह सड़क म आके भरत हे, जेकर ले राजमार्ग ह नदी के रूप ले डारे हे, जेकर ले चौक म दुर्घटना होए के आशंका बने हुए हे। एनएच ह सक्ती अउ खरसिया दू शहर के बीच म बने हे, जेकर ले ये रद्दा के ठेका दू झन ठेकेदार सुभाष अग्रवाल अउ राधेश्याम अग्रवाल ल मिले रिहिस। शहर के सीमा म होए के कारण ये जगह नाली निर्माण नइ करे गइस, जेला इंजीनियर अउ अधिकारी मन भी अनदेखा करिन, जेकर खामियाजा आज अवइया जवइया लोगन अउ ग्रामीण मन भुगतत हे। राष्ट्रीय राजमार्ग 49 बिलासपुर रायगढ़ मार्ग बना है, जो दो ठेकेदारों के बीच पलगड़ा घाट के पास सीमावर्ती है वो लोग का, और दोनों का ठेकेदार के लापरवाही से और इंजीनियर अधिकारियों के लापरवाही, संरक्षण से यहाँ नाली निर्माण नहीं किया गया है। इससे बरसात लगते ही पहाड़ का पानी पूरा नदी की तरह बह रहा है रोड में, जिससे पूरा रोड दरार पड़ गया है। मोटरसाइकिल, बाइक वाले आए दिन घटना दुर्घटना गिरते पड़ते रहते हैं। 49 पलगड़ा घाटी, बरसात लगते ही पहाड़ का पानी रोड की ओर आने लगती है, जिससे रोड में पानी रुक जा रही है, जिससे दुर्घटना का भी शिकार हो सकते हैं दोपहिया वाहन। और दो ठेकेदारों के बीच ये रोड निर्माण किया गया है, सीमावर्ती है, जिसके कारण नाली निर्माण नहीं हो पाया है, जिससे रोड पर पानी आ रही है और दुर्घटना भी हो सकती है और कई करोड़ों, लाखों रुपए का इसमें नुकसान भी है। नेशनल हाईवे एनएच 49 पलगड़ा घाटी के पास पानी का जमावड़ा होने से रोड उखड़ रहा है और दुर्घटना होने की आशंका है। दो ठेकेदारों के बीच सीमावर्ती है, इसलिए वहाँ कोई नाली निर्माण नहीं हुआ है। बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।